जय झूलेलाल। अॼु सावण महीने जी पूर्णिमा जो ॾींहुं आहे ऐं अॼु जे ॾींहुं सत्यनारायण विर्त रखी सत्यनारायण विर्त जी कथा कबी आहे। अचो त हाणे ॿुधूं सत्यनारायण विर्त जी कथा ऐं आरती सिंधीअ में। त तव्हां सभई प्रेम सां श्री गणेश भॻवान खे यादि करे हथ जोड़े चओ, श्री गणेश भॻवान जी जय, श्री सत्यनारायण स्वामीअ जी जय, श्री लक्ष्मी नारायण भगवान जी जय। सामग्री सत्यनारायण जी कथा जी। केवड़ो, अंब जा पन, 5 रतन, पंखो, नारेल, सोन जी मूर्ति, कलश, जणियो, 5 रतन, कपड़ा, चांवर, कुंगू, अंबर, गुलाल, धूप ऐं दीप, बताशा, मेवो ऐं प्रसाद। प्रसाद 1.25 सेर यानी घी, खंड, खीर, अटो, केवड़े जूं फरियूं, पान, सोपारी, फल, गुल, तुलसीअ जा पन, माला, 5 अमृत यानी खीर, ॾुध, खंड, घी, माखी, चंदन, अटो, ड्रब ऐं लूण कंहिं बि क़िस्म जो ऐं दक्षिणा। विर्त रखण जी विधि। हाणे सत्यनारायण जे विर्त रखण, छोड़ण ऐं पूजण जी विधि संदसि फल ऐं जिन अॻे विर्त रखी फ़ाइदो वरितो आहे साई ॻाल्हि ॿुधो। पहिरियां विर्त रखण वारो कंहिं सफ़ा जाइ ते लेपो पाए अटे सुके जो हिकु कुंड ठाहे, उन्हीअ कुंड जे नमूने मथसि वरी 9 ग्रह ऐं ॿिया देवता कढी तंहिंजे नाले फल रखे याने सोपारियूं रखी पोइ उन्हनि खे नमस्कार करे। छो त विर्त जे रखण में जे विघ्न पवंदा आहिनि से न पवंदा। पोइ सत्यनारायण जी ठहियल सोनी प्रतिमा सा बि उते रखी तंहिंजी पूजा करे। सो जन शयुनि ऐं जन मंत्रनि सां करे से मंत्र बि सिंधीअ में लिखंदुसि। शयुनि जा नाला से उन्हीअ कुंड जे भरिसां लिखंदुसि ऐं उन्हनि शयुनि जे पूजा जी विधि बि सम्झाए लिखंदुसि। हाणे पहिरियां ई विर्त रखंदड़ सूरज जी पूजा करे सो पाण नारायण भॻवान सूरज जो रूप धरे सोनीअ संदुलीअ ते वेही ऐं गाॾीअ में चढ़ी सारे जहान खे सुख जो अमृत विराए ॾिए थो। अहिड़े सूरज खे पहिरियां ई नमस्कार करे पोइ चंदन, चांवर, गुल, मिठाई ऐं दक्षिणा हथ में रखी सूरज अॻियां रखे ऐं सभिनी ग्रहनि जी पूजा करे ऐं चवे त तव्हीं 9 ग्रह या ॿिया देवताऊं हिक ॿिए जी अॻु पोइ पूजा ॾिसी रंज कीनकी थींदा आहियो। वरी चंद्रमा जी पूजा करे। सूरज जे पूजा जहिड़ियूं शयूं सभिनी ग्रहनि जे पूजा में कमु आणे चंद्रमा जे अॻियां हथ जोड़े चवे त तूं महर कंदड़ जो सत्य जो नारायण आहीं, सो मुंहिंजे जीव ऐं पंहिंजे पूजा कंदड़नि जो तूं राजा आहीं, तोखे नमस्कार आहे। ईअं चई पूजा जूं शयूं कुंड में जिते चंद्रमा थापियल हुजे तिते धरे ऐं चवे त बाहि खे ताक़त ॾींदड़ सूरज ताईं जो तुंहिंजो मथो आहे, हे सभिनी जा धणी, धरतीअ जा मालिक, तूं ई मंगल जो रूप थी जाओ आहीं। हे मंगल जे दिलि जा ॼाणंदड़ नारायण, पाणी ऐं घणनि क़िस्मनि जा बिज तन जा पैदा कंदड़ ऐं मंगल जे दिलि जा मालिक। ईअं चई मंगल जी पूजा जूं शयूं जंहिं जाइ ते मंगल थापियल हुजे उते रखी नमस्कार करे पोइ चवे तूं सभिनी माण्हुनि जी रक्षा करण वारो आहीं ऐं सभ खां अॻे ॼाओ आहीं। सभिनी माण्हुनि जा ठाहियल खूह ऐं तलाव तन जो फल ॾींदड़ आहीं ऐं दुख लाहींदड़ आहीं। इहे सभु पूरन शयूं तो में आहिनि ऐं तूं अॻे पोइ रहंदड़ आहीं। देव देवता ऐं हुननि जा पूजा कंदड़ सभु सुख पाइनि। अहिड़ो तूं बुद्ध जे दिलि जा मालिक नारायण, तोखे नमस्कार आहे। ईअं चई कुंड जे जंहिं जाइ ते बुद्ध थापियल हुजे उते पूजा जूं शयूं रखी वरी चवे त तमामु सुहिणनि सुहिणनि यज्ञनि करण वारा नारायण जा रूप तूं सभु कुझु ॾींदड़ आहीं
ऐं विस्पति जे दिलि जा मालिक नारायण सभ में थो वसी। सची शिकिल सां तूं ई जाओ आहीं, तंहिं करे मूंखे तरह तरह जो धन ॾे, ईअं चई नमस्कार करे। पोइ विस्पति जो कुंड जंहिं जाइ ते थापियल हुजे उते पूॼा जूं शयूं रखी वरी चवे त तूं ज़ाहिरा रूप थी, सचो ज़ाहिरा रूप थी सभ जो बचाव थो करी, ऐं ब्रह्मा रूप थी वेदन जो रस प्यारी थो। तूं खत्रनि खे खीर थो प्यारी, प्रजापतिअ खे मिटीअ ऐं कुंवरीअ ज़बान सां सवाद थो ॾीं, इंद्रनि खे बल थो ॾीं। अहिड़ो अमृत रूप शुक्र जो धारे, शुक्र जे दिलि जा मालिक नारायण तोखे नमस्कार आहे। ईअं चई कुंड जे जंहिं जाइ ते शुक्र थापियल हुजे उते पूॼा जूं शयूं रखी पोइ चवे त छंछर जे दिलि जा मालिक नारायण, सोझरे वारे जल जा मालिक, मूंखे दिलि घुरिया फल ॾींदड़ भॻवान जा रूप, मुंहिंजो सुख कर। जिते छंछर थापियल हुजे उते पूॼा जूं शयूं रखे। वरी चवे त हे सभ जा धणी, हैरत जहिड़े रूप जा धारींदड़, धरतीअ जा रहंदड़, हमेशह वधाईंदड़, लक्ष्मीअ साण वेहण वारा, अहिड़ा राहुअ जे दिलि जा मालिक नारायण तोखे नमस्कार आहे। ईअं चई कुंड जे जंहिं जाइ ते राहु थापियल हुजे उते पूॼा जूं शयूं रखे। पोइ चवे त हे केतुअ जा रूप धारींदड़, सभिनी जे पूॼाउनि जी रक्षा कंदड़, सुहिणा मरण खां सवाइ तमामु चङा सियाणा, घणनि जे मुंहं जा वचन सचा करण लाइ तूं पैदा थियो आहीं। अहिड़े केतुअ जा मालिक तोखे नमस्कार आहे। ईअं चई पोइ कुंड जे जंहिं जाइ ते केतु थपियल हुजे उते पूॼा जूं शयूं रखी वरी गणेश खे नमस्कार करे। ईअं चई गणेश जी पूॼा करे। जंहिं जाइ ते कुंड में गणेश थापियल हुजे उते पूॼा जूं शयूं रखी वरी चवे त हे सभु जाइ ते पसरियल नारायण, पहिरियां ई तूं ज्ञान रूप हुए, पोइ सभु रस्मूं छॾे सुहिणे बुत वारो कृष्ण थिए। तूं सभिनी जो धणी ऐं सभिनी में रहंदड़ आहीं, वॾे अकुल वारो आहीं, तुंहिंजे मट ॿिए जी नेकी न आहे। तो साधन जे दिलि अंदरि सोझरो कयो आहे, दैतन जे मारण लाइ तूं पैदा थियो आहीं। अहिड़े तूं ब्रह्मा जे दिलि जा मालिक नारायण तोखे नमस्कार आहे। हे विष्णु, तूं सभ जो सिर मोर आहीं, शंख चक्र जे धारण वारो विष्णु आहीं। सभिनी में तूं ॿाहिरि ऐं अंदरि रहंदड़ आहीं, तोखे नमस्कार आहे। तूं महादेव जे दिलि जो मालिक आहीं, तोखे नमस्कार आहे। भूदेवी, लीला देवी, इहे तुंहिंजूं जान आहिनि, राति ॾींहं तुंहिंजा अॻु पुठी आहिनि। तारा ऐं अश्वनी कुमार तो करे ई सोझरो पाइनि था। तूं वैकुंठ लोक पंहिंजे महिरबानीअ सां मूंखे ॾे, सॼे मुल्क जी पातशाही मूंखे ॾे। तूं लक्ष्मीअ जे दिलि जो मालिक आहीं, तोखे लक्ष्मीअ समेत नमस्कार थो करियां। सभई चओ श्री सत्यनारायण स्वामीअ जी जय। अध्याय पहिरियों। विर्त रखण वारो जो माण्हू हुजे सो संक्रांत या पूरनमासीअ ॾींहुं या उमास या एकादशीअ ॾींहुं या सांझीअ जो सनानु करे पूॼा जे जाइ में अची आसन ते वेही 3 दफ़ा तिरीअ ते पाणी जरो विझी पीए। पोइ डफ जो छलो ठाहे सॼे हथ जे बाच आंगुर में पाए चवे त हे गणेश जे दिलि जा ऐं पार्वतीअ जे अंदर जा ॼाणंदड़ विष्णु आदि तवी सभई हिन कुंड मंझि अची मुंहिंजे पाप जे नास लाइ ऐं सभु मुरादनि जे पुॼाइण लाइ हीअ पूॼा तव्हीं सभु लोक पाण ऐं ॿिया देवताऊं ग्रह राज़ी थी वठो। चओ त सत्यनारायण जो विर्त रखण ऐं पूॼण ऐं कथा ॿुधण जी तोखे आसीस आहे। ईअं करे
पोइ सत्यनारायण जी पूजा तरह तरह जी करे। पेर धोअण, जरो पाणीअ जो ॾियणु, सनानु कराइणु, चंदन चढ़ाइणु, वास करणु, ॾीओ ॿारे रखणु, भोग लाइणु, गुरड़ी कराइणु, पोइ पान बीड़ो सोपारी फोटा ऐं सोन दक्षिणा धरे सभु काए पूजा जो मंत्र पढ़ी पूजा करे। हाणे सत्यनारायण जे पूजा करण जो मंत्र ऐं विधियूं लिखजनि थियूं। पहिरियां गुल हथ में झले सत्यनारायण जो ध्यानु धरे दिलि में हीअं चवे, हे सचे रूप वारा, गुणनि जा भरियल, जहान जा धणी, कोष्टक नाले मणि जा पालींदड़, कारो तुंहिंजो रंग आहे, प्यारो दुपटो तोखे आहे, लक्ष्मीअ ऐं भृग ऋषिअ जे पेरनि जो निशान तोखे आहे। हे गोविंद गोकुल जे ख़ुशीअ ॾियण वारा, तोखे ब्रह्मा खां वठी सभु देवताऊं पूजनि था। ईअं चई ध्यानु करे पोइ चवे त ज़ाहिर ऐं गुझनि उजवनि जा धणी, तोखे नमस्कार आहे। आऊं सिक सां तोखे अर्घ थो ॾियां, तूं अर्घ वठ। ईअं चई अर्घ ॾे। वरी चवे तोखे नमस्कार आहे, देवताउनि जा धणी, तुंहिंजा पेर थो धोआं, मुंहिंजो सुख कर। ईअं चई पेर धोए। वरी चवे त हीअ गंगा जल आहे, जो सभिनी पापनि जो लाहींदड़ आहे ऐं चङो आहे, सो हे देव तव्हीं स्वीकार करियो ऐं पियो। ईअं चई पाणी पीआरे। वरी चवे त हे सभिनी में श्रेष्ठ, हे निंधड़कनि जा धणी, हे सबकी ॼाणंदड़, हे देवताउनि जे रुगे नमस्कार करे राजी थियण वारा, हिननि पंजनि अमृत जहिड़ियुनि शयुनि सां सनानु कर। खीर, धौरी, गिह, खंड, माखी, ईअं चई सनानु कराए। वरी चवे त हे देव, हीअ सभिनी रंगनि सां शामिल जे कपिड़ा आहिनि, से तूं वठ। ईअं चई कपिड़ा पहिराए। वरी चवे त हे ब्रह्मा, विष्णु, महेश, तव्हांजो ठहियल हीअ जणियो, जंहिंजे पाइण सां लक्ष्मीअ जो धणी राजी थो थिए, स्वीकार करियो। ईअं चई सत्यनारायण जे प्रतिमा खे जणियो पाए। पोइ चवे त देवताउनि जे कम ईंदड़ सुगंधे वारो, दिलि खे ख़ुशि कंदड़ जो हीअ चंदन आहे, सो तव्हीं वठो, तव्हीं सांवरा स्वरूप आहियो। ईअं चई चंदन चाढ़े। वरी चवे त ख़ुशबूदार गुल मूं तव्हांजे पूजा लाइ आंदा आहिनि, तूं वठ। ईअं चई गुल चाढ़े। वरी चवे त घणेई वण ऐं घणनि वणनि जे रस मां पैदा थियल ऐं ख़ासि ख़ुशबूअ वारो जो हीअ वास आहे, सो तूं वठ। ईअं चई वास करे। पोइ चवे त हे घीअ वट, बाहि भरियल जो ॾीओ आहे, सो हे देवनि जा धणी, तूं क़बूल कर, जो टिनी जहाननि जे ऊंधे लाहिण लाइ आहे। ईअं चई ॾीओ ॿारे रखे। वरी चवे त घीअ सां गॾु ठहियल मुंड, खिचड़ी, खीर, खंड पियल ऐं ॿिया तरह तरह जा प्रसाद तव्हां मूंखां वठी खाओ। ईअं चई भोग लॻाए। वरी चवे त हे सभु पाप लाइण वारा, देवताउनि जे कमु अचण वारो पवित्र गंगा जल, तूं हिन सां गुरड़ी कर, आउं तोखे ॾियां थो। वरी चवे त इहो पान जो बीड़ो, लौंग, फोटा, कपूर जो देवताउनि खे वणंदड़ आहे, तव्हीं प्रीति सां वठो। हे देव देवताउनि जा धणी, मुंहिंजे सुख खे वधायो। ईअं चई पान, लौंग, फोटा रखे। वरी चवे त हे देव, हे फल नारेल वग़ैरह जो तो वटि रखां थो, तूं मुंहिंजनि अॻियनि जन्मनि जे फलनि खे ॾे। ईअं चई फल अॻियां रखे। वरी 4 वटियूं जिन सां घीअ सां भरियल ॾीओ ठाहे आरती करे ऐं चवे त हे जहान जा धणी, तूं राजी थी। पोइ चवे त जेके अॻियनि जन्मनि जा मुंहिंजा पाप आहिनि, से तव्हांजे चौधारी फेरनि ॾियण सां नास थियनि
ईअं चई 7 फेरा ॾिए। तंहिंखां पोइ ॿियूं जेके शयूं गुलाल या कुंगूअ खां वठी जेके कुंडनि वटि लिखियल नालनि वारियूं शयूं हथनि में खणी नमस्कार करे ऐं चवे त हे सत्यनारायण स्वामी, इहो सभु शयूं मां तव्हांजे अॻियां भेट रखियूं अथमि, से तव्हीं दया करे क़बूल करियो। जेकॾहिं मंत्रनि जे पूॼा में का कमी हुजे त उहा पूरी ॼाणी क़बूल करियो। वरी वेनती करे चवे त हे वॾनि गुलाब जे गुलनि जहिड़ियुनि अखियुनि वारा नरसिंह भॻवान, हिरण कश्यप जे मारण वारा, उजवनि जा धणी, हे ज़बान जा धणी, वरदान ॾींदड़ गुणवान, गायुनि जी रक्षा कंदड़, गरुड़ जे निशान वारा, सीता जा भरतार, दुखनि जा लाहींदड़, वॾियुनि वॾायुनि वारा सत्यनारायण स्वामी, मुंहिंजी तोखे नमस्कार आहे। पोइ चवे त कठिन जायुनि में जेके दुख आहिनि उन्हनि खां ऐं दुश्मन जे दुख खां तूं मूंखे छॾाए। तुंहिंजे नालनि जे जपण करे दिलि घुरिया फल था मिलनि, मन जा मनोरथ पूरा था थियनि। घणनि ई कामनाउनि जे पूर्ण करण वारा हे सृष्टिअ जा मालिक सत्यनारायण, तोखे नमस्कार आहे। जंहिंजे रांदि करे सॼो जहान भरियल आहे, ईअं चई वार वार नमस्कार करे ऐं हथ जोड़े स्तुति करे। हाणे विर्त रखण वारनि खे जेके फल मिलिया आहिनि ऐं जिन कथा ॿुधी आहे ऐं जिन उन्हनि खे हीअ कथा ॿुधाई आहे, सा सभु ॻाल्हि लिखां थो। हिकिड़े ॾींहुं 88,000 सौनकादिक ऋषीश्वर पुराणनि जे पढ़ण वारे सूत जी नाले ऋषीश्वर खां पुछण लॻा त विर्तन जे रखण करे कहिड़ो फल थो मिले, सा तव्हीं कृपा करे मूंखे ॿुधायो। सूतोवाच, श्री सूत थो चवे त हिकिड़े ॾींहुं विष्णु भॻवान खां महर्षि नारद इहो सवाल पुछियो हो। तंहिंखे जेका वरंदी भॻवान ॾिनी हुई सा तोखे ॿुधायूं था। हिकु ॾींहुं महर्षि नारद लोकनि ते उपकार करण लाइ घणेई लोक ऐं मुल्क ॾिठा। जीवन खे घणनि तरहनि जे दुख खां दुखी ॾिठाई। दिलि में वीचार कयाई त माण्हू अघोर पापनि जे करण करे घणनि ई विछड़नि जन्मनि खे था पाइनि। सो ॿई हथ ॿधी भॻवान खे वेनती कयाई त शंख चक्र गदा पदमधारी हे प्रभु, माण्हू अनेक जूणियूं भोगे बेहद दुखी थी रहिया आहिनि। ॿुधायो त कहिड़े उपाव करे अहिड़नि दुखनि ऐं जन्मनि खां छुटंदा। नारद जी इहा वेनती ॿुधी भॻवान चयुसि त हे पुत्र, माण्हुनि जे कल्याण लाइ तो हीउ चङो प्रश्न पुछियो आहे। महान फलनि जे ॾियण वारो सत्यनारायण नाले हिकिड़ो विर्त आहे जो सूरज तोड़े धरतीअ ते पधिरो न आहे। मां तोखे उन्हीअ विर्त जी विधि याने जंहिं नमूने उहो विर्त रखियो आहे ऐं जंहिं फ़ाइदे खे ॾींदड़ आहे, जिन जिन रखी फल पातो आहे, सो तोखे ॿुधायां थो, तूं कन लाइ ॿुध। हीअ विर्त दुखनि जे लाहिण वारो ऐं सभई मनोकामनाऊं पूर्ण करण वारो आहे। विर्त रखण जी विधि। विर्त रखण वारे खे घुर्जे त 4 पहर ॾींहं जा कुझु न खाए। सांझीअ जो 9 ग्रहनि ऐं ॿियनि देव देवताउनि ऐं सत्यनारायण जी पूॼा करे। हिकु मोदक 1.25 मण जो या 5.25 सेरनि जो या 1.25 सेर जो ठाहे, तंहिंमें हीअ शयूं विझे। कणिक जो अटो, खंडु या गुड़ ऐं गिहु विझी चूरी ठाहे, उन जे मथां केवड़े जी फरी रखे। कणिक जो अटो न मिले त चांवरनि जो अटो विझे। पोइ सभु मिट माइट घुराए कथा करे, कथा कंदड़ जी सेवा करे। पोइ ब्राह्मण या साध संत खे खाराए। उन्हीअ मोदक मां या चूरीअ मां सभु कंहिंखे प्रसाद विराए ॾे। हिन विर्त रखण करे सभु कार्ज सिद्ध थींदा, मन जा सभु मनोरथ पूरा थींदा।
हीअ विर्त रखण में सवलो आहे ऐं फल ॾियण में तमामु चङो आहे। इति श्री स्कंद पुराणे रेवाखंड सत्यनारायण स्वामीअ जे कथा जो पहिरियों अध्याय पूरो थियो। सभई चओ श्री सत्यनारायण स्वामीअ जी जय। अध्याय ॿियों। हाणे श्री सूत थो चवे त सौनकादिक भॻवान नारद खे चवणु लॻो त जंहिं पहिरियां ई विर्त रखी फल पातो आहे तंहिंजी ॻाल्हि ॿुधो। ॿुढो ब्राह्मण सत्यानंद विर्त रखी साओ थियो। काशीपुरीअ में हिकु सत्यानंद नाले ब्राह्मण तमामु खुटल हो। बुख करे ॾाढो दुखी गुज़ारींदो हो। हमेशह पेट लाइ घुमंदो वतंदो हो। हिकिड़े ॾींहुं भॻवान दयालु थी ॿुढे ब्राह्मण जो रूप धारे उन खां अची पुछियो त हे ब्राह्मण, तूं जो सारो ॾींहुं घुमंदो फिरंदो थो वतें सो छा लाइ? तॾहिं ॿुढे ब्राह्मण चयो त मां ब्राह्मण आहियां, सुञो ऐं कंगाल आहियां, पेट पालण लाइ शहरनि में घुमंदो फिरंदो थो वतां। हे महाराज, जेकॾहिं तूं मुंहिंजे सुञाईअ लाहिण जो को उपाय ॼाणंदो हुजे त मूंखे ॿुधाए। तॾहिं उहो ब्राह्मण ॿुढो जो पाण भॻवान हो तंहिं चयुसि त भाई, तूं विधीअ सां सत्यनारायण जो विर्त रख त सभिनी दुखनि खां छुटी पवंदे। पोइ उहो ॿुढो ब्राह्मण जो भॻवान हो उनखे विर्त रखण जी विधि ॿुधाए पाण गुम थी वियो। सत्यानंद दिलि में ख़्यालु कयो त ब्राह्मण जेको विर्त रखण लाइ चई वियो आहे मां उहो विर्त रखंदुसि। इन्हनि वीचारनि कंदे राति जो पूरी निंड बि न आयसि। सुभाणे ते सत्यनारायण हो। हुन ॾींहुं सुबुह जो निंड मां उथंदे ई चयाईं त मां अॼु सत्यनारायण जो विर्त रखंदुसि। ईअं चई भिख्या लाइ शहर में वियो त उन्हीअ ॾींहुं भिख्या में घणो ई धन मिलियुसि। तॾहिं भाउरनि ऐं माइटनि खे इकठो करे सत्यनारायण जो विर्त रखियईं। विर्त रखण करे उहो ब्राह्मण सभिनी दुखनि खां छुटो ऐं सभु तरह जा धन ऐं सुख खे पातईं। सभिनी ब्राह्मणनि में श्रेष्ठ थियो। श्री सूत सौनकादिक ऋषियुनि खे ऐं विष्णु भॻवान नारद खे चवणु लॻो त जेको मनुष्य मृत्यु लोक में हीउ विर्त रखंदो उन्हीअ जूं सभु मनोकामनाऊं पूरियूं थींदियूं। एतिरो ॿुधी सौनकादिक ऋषीश्वर सूत जीअ खे चयो त उन्हीअ ब्राह्मण जे चवण सां ॿिए कंहिं बि विर्त रखी फल पातो हुजे त दया पाले असांखे ॿुधायो। सूत जीअ चयो हिकिड़ो काठिर जो विर्त रखी साओ थियो। हिकु आदमी काठियूं विकिणंदो हो। सो ग़रीब हो। उन्हीअ ब्राह्मण जे घर में पाणी पीअण आयो त उन ब्राह्मण सत्यनारायण जो विर्त रखी वेठे पूॼा कई। तॾहिं काठिर पाणी घुरी पुछियो त महाराज हीअ छा थो करीं? तॾहिं उन ब्राह्मण पाणी पीआरे चयुसि त काठिर मां अॼु सत्यनारायण जो विर्त रखी पूॼा थो करियां। इहो सभिनी घुरियलनि कामनाउनि जो ॾींदड़ आहे। अंत में मोक्ष जो प्राप्त कराईंदड़ आहे। मूंखे जा एतिरी संपत्ति मिली आहे सा बि इन्हीअ विर्त रखण करे मिली आहे। ब्राह्मण जी इहा ॻाल्हि ॿुधी काठिर ॾाढो ख़ुशि थियो। पोइ कथा ॿुधी प्रसाद वठी ऐं पाणी पी शहर में वियो। रस्ते ते श्री सत्यनारायण स्वामीअ जो चिंतन कंदो दिलि में चवणु लॻो त अॼु जेको मूंखे काठियुनि मां मिलंदो उन्हीअ मां बि अॼु इहो विर्त रखंदुसि। इहो ख़्यालु करे हिकु घिटीअ में काठियूं विकिणण वियो त उन्हीअ ॾींहुं काठियुनि जा ॿीणा पैसा मिलियसि। तॾहिं हू ॾाढो ख़ुशि थियो। पोइ बाज़ार मां केवड़े जी फरी, खंडु, गिहु, अटो वठी तंहिंजो 1.25 सेर मोदक करे ॿियूं बि पूॼा जूं शयूं गॾु करे घर अची मिट माइट सॾे चङी तरह सिक सां विर्त रखियईं त उन्हीअ विर्त रखण शर्त उहो बि अन्न धन वारो थियो। हिन जनम जा सुख पाए मुक्त थियो। इति श्री स्कंद पुराणे रेवाखंड सत्यनारायण स्वामीअ जे कथा जो ॿियों अध्याय पूरो थियो। सभई चओ श्री सत्यनारायण स्वामीअ जी जय। अध्याय 3। सूत जी ऋषि सौनकादिक खे ऐं विष्णु भॻवान नारद खे चवणु लॻो त तूं ॿी बि कथा ॿुध। वाणे विर्त क़बूले औलाद वरितो पर विर्त न रखियईं, तॾहिं दुखी थियो, सो तव्हीं ॿुधो।
हिकु उल्का मुख नाले राजा हो, सो सच ॻाल्हाईंदो हो, रोज़ कथा ॿुधंदो हो ऐं घणेई धर्म जा कम कंदो हो। तंहिंजी महासुंदर कमल मुख वारी ज़ाल परम राधा नाले हुई, जा ॾाढी पतिव्रता हुई। राजा पंहिंजे स्त्रीअ समेत भद्रशिला नदीअ जे किनारे ते हमेशा सत्यनारायण जो विर्त रखंदो हो। हिकिड़े ॾींहुं साधूअ नाले हिकिड़ो वैश्य वापार जे लाइ घुमंदो उते अची निकितो, जंहिंखे पाण सां घणो ई धन हो। साधू ॿेड़ीअ मां लही राजा वटि आयो ऐं ॾाढी नम्रता सां पुछण लॻो त हे राजा, तूं ॾाढी सिक सां हीअ छा थो करीं? राजा चयुसि त हे वैश्य, हीअ श्री सत्यनारायण स्वामीअ जो पूजन आहे। मां पुट जे थियण लाइ हीअ विर्त रखियो आहे। राजा जी इहा ॻाल्हि ॿुधी उहो साधू वैश्य चवण लॻो त मूंखे बि औलाद कान्हे, कृपा करे तव्हां मूंखे बि इन्हीअ विर्त जी विधि ॿुधायो। तॾहिं राजा विर्त जी सभु विधि ॿुधायसि। उहो वाणियो जॾहिं घर मोटी आयो तॾहिं औलाद जे ॾियण वारे सत्यनारायण जे विर्त जी कथा ज़ाल खे करे ॿुधायईं ऐं चयाईं त इहो विर्त असां तॾहिं रखंदासीं जॾहिं पहिरियां ई असांखे औलाद थींदी। वाणे पंहिंजे ज़ाल लीलावंतीअ खे ईअं चई विर्त न रखियो, पर पोइ वाणियो इहा ॻाल्हि विसारे दुनिया जे धंधनि में लॻी वियो। होॾां सत्यनारायण स्वामीअ जे कृपा सां लीलावंतीअ खे पेट थियो। 10 महीने उनखे ॾाढी सुहिणी धीअ ॼाई। धीअ जो नालो कलावती रखियाऊं। ॾींहों ॾींहों कलावती बीज जे चंड वांगुरु वधंदी वई। हिकिड़े ॾींहुं लीलावंतीअ पंहिंजे पतीअ खे चयो त तव्हां चयो हो त पहिरियां ई मूंखे औलाद थिए त पोइ मां सत्यनारायण जो विर्त रखंदुसि, सो ई हाणे तव्हां विर्त रखियो। तॾहिं वाणी चयुसि त प्यारी, जॾहिं हीअ छोकिरी वॾी थी पढ़ी तॾहिं मां विर्त रखंदुसि। ईअं चई वरी पंहिंजे धंधे में लॻी रहियो। पोइ हिकु ॾींहुं पंहिंजे धीअ खे वॾी थियल सम्झी कंचन नाले शहर में हिकु शाहूकार जे पुट सां मंगाए पोइ परणाए छॾियईं। कम नसीबीअ खां वरी बि श्री सत्यनारायण जो विर्त रखणु विसरी वियुसि। पोइ सत्यनारायण उन ते कावड़ियो। सा वार्ता ॿुधो। हिकु ॾींहुं उहो शाहूकार वाणियो पंहिंजे नाठीअ सां गॾिजी वापार करण लाइ मुसाफ़िरीअ ते वियो। समुद्र जे किनारे ते वसियल रतनपुर सार नाले शहर में वञी वापार करण लॻो। इन्हीअ शहर जो नालो राजा चंद्रकेतु हो। हिकिड़े ॾींहुं इन्हीअ राजा जे महल मां के चोर चोरी करे विया। उहे चोर बि उते वञी रहिया जिते उहो साधू टिकियो पियो हो। राजा खे जॾहिं चोरीअ जी ख़बर पई तॾहिं घणेई सिपाही भॼायईं। पहिरियों खणंदा सिपाही उते अची पहुता जिते चोरीअ जो माल रखियल हो। परियां सिपाहियुनि खे ईंदो ॾिसी चोर उहो सभु माल उते छॾे उथी भॻा। सिपाहियुनि उहो चोरीअ जो माल सुञातो। हिकदमि ॿिन्ही सहुरे नाठीअ खे हथकड़ियूं विझी राजा जे दरबार में वठी आया। राजा हुकुम कयो त हिननि ॿिन्ही चोरनि खे वठी वञी क़ैद खाने में विझो। राजा ॿी का सुञाणप उन वक़्तु कान कई। हेकारी उन्हनि वटि जेको बि धन हो सभु फुरे वरिताईं। श्री सत्यनारायण जे कावड़ खां ई उन्हनि जी अहिड़ी बुरी हालत थी। तंहिंखां सवाइ संदन ॻोठ जे घर में जेको धन माल हुयुसि उहो बि चोर सभु फुरे वियसि। उन्हीअ साधुअ जी ज़ाल ऐं धीअ बिल्कुलु दुखी गुज़ारण लॻियूं। वित में बीमारी ऐं ॻणती वेढ़े वयनि। ॿई माइर धीअर दुखी हालत में हिकिड़े ब्राह्मण जे घर में लंघे वयूं। उन्हीअ ॾींहुं उहो ब्राह्मण सत्यनारायण जो विर्त रखी पूजा करे रहियूं हुयूं। उन्हीअ ॾींहुं उहो ब्राह्मण सत्यनारायण जो विर्त रखी पूजा करे रहियो हो। हिननि ॿिन्ही बि उते वेही सत्यनारायण जी कथा ॿुधी ऐं जेको प्रसाद मिलियुनि सो खाधऊं। पोइ माउ धीउ खे चयो त हाणे राति थी आहे, हल त हलूं। तॾहिं धीणसि चयो त मां सत्यनारायण जी कथा ॿुधी आहे ऐं मुंहिंजी दिलि ख़ुशि थी आहे, तंहिं करे राति बि मां इते ई टिकंदसि। तॾहिं माणस चयो इहो विर्त असां बि सुभाणे रखंदासीं।
पोइ उन ब्राह्मण खां विर्त रखण जी विधि पुछी मिटनि माइटनि खे सॾे अची विर्त रखियाऊं। ऐं माईअ चयो, मुंहिंजो मुड़ुसु ऐं नाठी सुख सां मोटी घर अचनि ऐं मुंहिंजे मुड़ुस जो जेको ॾोहो आहे सो हे सत्यनारायण स्वामी बख़्शजांइ। उन्हनि जे विर्त रखण करे सत्यनारायण राज़ी थियो ऐं उन राजा खे सुपिने में चयाईं त इहे ॿ वाणिया जेके तो क़ैद कया आहिनि तन खे तूं छॾे ॾे। जेको तो उन्हनि जो माल धन खसियो आहे सो सभु उन्हनि खे मोटाए ॾे। ईअं न कंदे त मां तुंहिंजो राज धन ऐं पुट सभु नाश कंदुसि। सुबुह थियण सां राजा उहो सुपिनो पंहिंजनि वज़ीरनि खे ॿुधायो ऐं उन्हनि ॿिन्ही वाणियुनि खे क़ैद मां कढाए पाण वटि घुराए चयो त तव्हां पारबद जे करे हीउ दुख भोॻियो आहे, सोई मूंखे माफ़ कजो। पोइ राजा उन्हनि जा वार लहिराए सनानु कराए सुठा कपिड़ा लटा पहिराए जेको उन्हनि जो धन माल हो तंहिंखां ॿीणो ॾेई ॻोठु वञण जी मोकल ॾिनी। हू ॿई ॼणा ख़ुशि थींदा राजा खे प्रणाम करे घर ॾांहुं राही थिया। इति श्री स्कंद पुराणे रेवा खंडे सत्यनारायण स्वामीअ जे कथा जो 3 अध्याय पूरो थियो। सभई प्रेम सां चओ श्री सत्यनारायण स्वामीअ जी जय। अध्याय 4। सूत थो चवे त हे सौनकादिक ऋषियो, भॻवान नारद खे चवण लॻो त उहे ॿई वाणिया तीर्थ यात्रा कंदा ऐं दान पुण्य कंदा पंहिंजे शहर ॾे उथी हलिया। गौराब यानी जहाज सामान जो भराए समुद्र जे रस्ते जॾहिं पंहिंजे शहर जे वेझो आया तॾहिं सत्यनारायण वरी सन्यासीअ जो रूप धारण करे उन्हनि जे आजमाइश लाइ उन वाणे खां अची पुछण लॻो त भाई तुंहिंजे गौराब में छा आहे। तॾहिं उहो धन जे अंध में अची चवण लॻो त हे फ़क़ीर तूं छो थो पुछी, असांखे फुरींदे छा। हिन गौराब में काठियूं ऐं पन आहिनि। जॾहिं निठर थी करे ईअं चयाईं तॾहिं सत्यनारायण जो उहो सन्यासी हो तंहिं चयुसि त जीअं तूं चवे थो तीअं ई थींदो। एतिरो चई भॻवान पोइते फिरी भरिसां समुद्र जे किनारे ते अची वेठो। पोइ उहो वाणियो कमकार लाहे गौराब ते चाढ़ियो। उते छा ॾिसे त गौराब काठियुनि ऐं पननि सां भरियो पियो आहे। ॿियो न को धन न को माल आहे। ईअं ॾिसण शर्त बेहोश थी किरी पियो। कुझु देरि खां पोइ सुजाॻ थी गणतीअ में पइजी वियो। तॾहिं संदसि नाठीअ ॾिसी चयो त साईं इहो कमु हुन सन्यासीअ जे श्राप जो अथव। हाणे हली उन्हीअ साईं लोक खां बख़्शायो त तव्हांजा सभु कम पूरा थियनि। अहिड़ीअ तरह वाणियो ऐं नाठी उते वञी उन सन्यासीअ जे पेरनि ते किरी पिया ऐं रोअण लॻा। तॾहिं उहो सन्यासी जो पाण सत्यनारायण हो तंहिंखे दया आई ऐं चयाईंसि त मूर्ख मूं भॻवान आहियां। तूं मुंहिंजे पूॼा जूं ऐं विर्त रखण जूं सुखाऊं करे फिरी वियो आहीं, तंहिं करे तूं हर हर दुख थो पाईं। जॾहिं भॻवान ईअं चयुसि तॾहिं ॻाल्हि यादि आयसि ऐं उन्हीअ महिल घणी स्तुति करे चयाईं त हे महाराज तव्हांजी माया करे ब्रह्मा खां वठी सभु देवताऊं बि भुला था रहनि। तॾहिं आउं बेअकुल तव्हांखे कीअं सम्झी सघां। हाणे तव्हीं मूं ते महिरबान थियो ऐं जहिड़ी अॻे मुंहिंजो धन माल सां भरियल गौराब हो तीअं करियो। मां तव्हांजी पूॼा कंदुसि ऐं विर्त रखंदुसि। मां ग़रीब तव्हांजे शरण आहियां। उन्हनि जी इहा वेनती ॿुधी भॻवान उन्हनि ते राज़ी थियो। पोइ उन्हीअ खे दिलि घुरियो वर ॾेई पाण गुम थी वियो। पोइ वरी उहो गौराब ॾिसनि त धन ऐं माल सां भरियो पियो आहे। इहा सत्यनारायण स्वामीअ जी महिरबानी सम्झी घणी स्तुति कयाऊं। तंहिंखां पोइ वरी उहे पंहिंजे भरियल गौराब में चढ़ी मुल्क ते राही थिया ऐं सुख सां वञी पहुता। उते उन्हीअ वाणे पंहिंजे नाठीअ खे पंहिंजो शहर ॾेखारियो ऐं उतां हिकु आदमी गौराब तां लाहे पंहिंजे ज़ाल खे ख़बर ॾियण लाइ मोकिलियईं। उहो माण्हू उन्हीअ शहर में वञी उन्हीअ वाणे जे ज़ाल वटि अची हथ ॿधी दिलि वणंदड़ ॻाल्हियूं चवण लॻुसि त माई हिन शहर जे ॿाहिरां तुंहिंजे नाठीअ सूदो तुंहिंजो भतार घणे धन ऐं सामान सां सुख सलामतीअ सां आयो अथई। इहो न्यापो ॿुधी माई ॾाढो ख़ुशि थी
ऐं संदसि धीअ जा सत्यनारायण जी पूजा करे रही हुई। उनखे चयाईं त मां वञा थी, तूं बि सत्यनारायण जी पूजा करे सिधो अचिजांइ। एतिरो चई माई पंहिंजे भतार खे ॾिसण लाइ वेई। धीणस सत्यनारायण जी पूजा करे बाक़ी सत्यनारायण स्वामीअ जे भोग वारे प्रसाद खे छॾे उहा छोकर बि पंहिंजे भतार जे ॾिसण लाइ वेई। तंहिं करे भॻवानु सत्यनारायण उन छोकर ते रंज थियो ऐं कावड़ियो। उहो वाणियो पंहिंजे ज़ाल खे ईंदो ॾिसी पंहिंजे गोराब तां लथो त पोइ उते ई उहो गोराब उन संदसि नाठीअ सूधो पाणीअ में पेही वियो। तॾहिं उहा छोकर पंहिंजो मुड़ुसु न ॾिसी उते रोअण पिटण लॻी ऐं धरतीअ ते किरी पई। वाणियो उन गोराब खे नाठीअ सूधो ॿुॾल ॾिसी ऐं पंहिंजे धीअ खे बेहाल खां हाल ॾिसी थर थर कंबण लॻो त हीअ छा थियो। गोराब जा खलासी ॾाढी अॻणतीअ में पइजी विया। उहा माई बि धीअ खे बेहाल ॾिसी ॾाढी रोअण लॻी ऐं पतीअ खां पुछण लॻी त साईं हीउ छा थियो जो असांजो नाठी गोराब सूधो ॿुॾी वियो। एतिरो चई पंहिंजे धीअ खे कच्छ में करे पतीअ सां गॾु पाण बि रोअण लॻी। तॾहिं वाणियो मथे खे हथु ॾेई चवण लॻो त असां शायदि सत्यनारायण स्वामीअ जो को कसूर कयो आहे, जंहिं करे असांजी हीअ हालत थी आहे। पोइ त ॿई ज़ाल मुड़ुसु सत्यनारायण स्वामी जी वेही स्तुति करण लॻा ऐं हथ जोड़े घणी नम्रता सां चवण लॻा त हे महाराज, तूं असां ते राज़ी थी असांखे नाठी ऐं माल मोटाए ॾे त असां तुंहिंजो विर्त रखंदासीं ऐं पूजा कंदासीं। तॾहिं भॻवानु महिरबानी थी चयुनि त तव्हांजी धीअ मुंहिंजे महाप्रसाद खे छॾे बेअदबी करे पंहिंजे पतीअ खे ॾिसण आई, जंहिं करे मां हिन जो मुड़ुसु ऐं गोराब ॿोड़ियो आहे। तव्हांजी धीअ घर वञी प्रसाद खाई अचे त वरी उनखे भतार मिलंदो। इहा भॻवान जी ॻाल्हि ॿुधी छोकिरी हिकदमि घर मोटी वेई ऐं भॻवान जो प्रसाद प्रेम सां खाई वरी उते आई ऐं पंहिंजे भतार ऐं गोराब खे सही सलामत ॾिसी तमामु घणो ख़ुशि थी। पंहिंजे पीउ ऐं माउ खे चयाईं त जल्दी हली सत्यनारायण स्वामी जी पूजा ऐं विर्त करियो। तॾहिं पिणसि धन माल गोराब मां लहिराए पंहिंजे ज़ाल ऐं नाठीअ सूधो घर अची विधीअ सां श्री सत्यनारायण स्वामीअ जी पूजा कई ऐं विर्त रखियो। पूरनमासी ऐं संक्रांत जे ॾींहुं हीअ विर्त रखी हिन जहान जा सुख ॾिसी मरी मुक्ति थी विया। इति श्री स्कंद पुराणे रेवा खंडे सत्यनारायण स्वामीअ जे कथा जो 4थों अध्याय पूरो थियो। सभई प्रेम सां चओ श्री सत्यनारायण स्वामीअ जी जय। अध्याय 5 सूतोवाच। सूत ऋषि सौनकादिकनि खे ऐं विष्णु भॻवानु नारद खे चवण लॻो त तुंग ध्वज नाले हिकिड़ो वॾो राजा हो। सो हिकु ॾींहुं जंगल में शिकार करण वियो। उते छा ॾिसे त हिकिड़ा धनार हिकिड़े बड़ जे वण हेठां वेही सत्यनारायण जो विर्त रखी उन जी पूजा था कनि। राजा न की परमात्मा जे मूर्तिअ खे नमस्कार कयो न की मथो टेकियो। हुननि धनारनि राजा खे प्रसाद ॾिनो पर राजा उन्हनि खां प्रसाद बि न वरितो। ॾिसो परमात्मा जी अजीब लीला। दाता कहिड़ो न बेपरवाह आहे जो राजा जॾहिं घर मोटी आयो तॾहिं उन अभिमान करण करे राजा खे जे 100 पुट हुआ उहे 100 पुट ई मरी विया ऐं सारो माल असबाब जर जेवर हाथी घोड़ा सभु अंगर भितर थी विया। तॾहिं राजा दिलि में ख़्यालु कयो त हीउ सभु श्री सत्यनारायण स्वामीअ जे बेअदबीअ जो फल आहे। इहो पचाए हिकदमि मोटी धनारनि वटि आयो ऐं तन सां गॾिजी सत्यनारायण जी पूजा कयईं। मूर्तिअ जे अॻियां दंडवत करे पछताइण लॻो। पोइ उन्हनि धनारनि खां प्रसाद वठी खाधाई ऐं चरणामृत खणी अची पंहिंजनि पुटनि जे मुख में विधाई त उहे सभई उथी खड़ा थिया ऐं माल मिल्कियत बि जीअं जी तीअं थी पई। इहा ईश्वर जी अजीब लीला ॾिसी राजा मन में घणो प्रसन्न थियो। पोइ सचे सिक ऐं पूरन प्रेम सां श्री सत्यनारायण स्वामीअ जो नियम सां विर्त रखी ऐं पूजन करे हिन लोक में सुखनि खे भोगींदो अंत में परम धाम खे प्राप्त थियो। जेको प्रेमी हिन परम दुर्लभ श्री सत्यनारायण जे विर्त जो पालन कंदो ॿुधंदो ऐं विर्त रखंदो तंहिं क़ैद में पयल जो क़ैद छुटंदो, रिजनड़नि जो ड्रेजो लहंदो। इन्हीअ में को शक कोन्हे, इहा ॻाल्हि सची आहे।
सूत तो चवे त हे सौनकादिक ऋषियों, भगवान तो चवे त हे नारद, सत्यनारायण जे विर्त जी कथा मां तोखे ॿुधाई। कलयुग में हीअ विर्त सिधो ऐं घणो फल ॾींदड़ आहे। हे मुनीश्वरो, मनुष्यनि अॻे हीअ विर्त रखियो आहे ऐं उन्हनि जे ॿिए जनम में जेको फल मिलियो आहे सो मां तव्हांखे ॿुधायां थो, तव्हां ध्यान सां ॿुधो। सत्यानंद नाले ब्राह्मण सुधा में भगत जो जन्म वरितो, जंहिं कृष्ण भगवान जी भक्ति करे परम धाम पातो। श्रद्धालु काठर मिलण जे घर राजा गुह जो जन्म वरितो ऐं श्री रामचंद्र भगवान जो ध्यानु धरे वरी मुक्त थियो। उल्कामुख नाले राजा ॿिए जनम में राजा दशरथ थियो, सो श्री रामचंद्र खे यादि करे वैकुंठ में वियो। सत्यव्रत साधु वाणियो जो वैश्य हो, सो मोरध्वज नाले राजा थियो। पंहिंजे पुट जो अधु शरीर आराईअ सां कपाए परमात्मा खे अर्पण करे मुक्त रूप थियो। तुंगध्वज राजा स्वयंभू मनुअ जो जन्म वरितो। भगवत धर्म ते हली उहो बि परम गतिअ खे प्राप्त थियो। त तव्हां सभई चओ श्री सत्यनारायण स्वामीअ जी जय। हाणे असां प्रेम सां श्री सत्यनारायण स्वामीअ जी आरती कंदासीं। श्री सत्यनारायण स्वामी जी की आरती। ओम जय लक्ष्मी रमण स्वामी, जय लक्ष्मी रमण। सत्यनारायण स्वामी, सत्यनारायण स्वामी, जनपातक हरण। ओम जय लक्ष्मी रमण। रतन जड़त सिंहासन, अद्भुत शविराजे स्वामी, अद्भुत शविराजे। नारद करत निरंजन, नारद करत निरंजन, घंटा धुन बाजे। ओम जय लक्ष्मी रमण। प्रगट भये कलि कारण, द्विज को दरस दियो स्वामी, द्विज को दरस दियो। बूढ़ा ब्राह्मण बन कर, बूढ़ा ब्राह्मण बन कर, कंचन महल कियो। ओम जय लक्ष्मी रमण। दुर्बल भील काठर, जिन पर कृपा करी स्वामी, जिन पर कृपा करी। चंद्रचूड़ एक राजा, चंद्रचूड़ एक राजा, जिनकी विपत हरी। ओम जय लक्ष्मी रमण। वैश्य मनोरथ पायो, श्रद्धा तज दीनी स्वामी, श्रद्धा तज दीनी। सो फल भोग्यो प्रभु जी, सो फल भोग्यो प्रभु जी, फिर स्तुति कीनी। ओम जय लक्ष्मी रमण। भाव भक्ति के कारण शिन शिन रूप धर्या स्वामी, शिन शिन रूप धर्या। श्रद्धा धारण कीनी, श्रद्धा धारण कीनी, तिनको कार्य सरया। ओम जय लक्ष्मी रमण। ग्वाल बाल संग राजा, बन में भक्ति करी स्वामी, बन में भक्ति करी। मन वांछित फल दीनो, मन वांछित फल दीनो, दीन दयाल हरि। ओम जय लक्ष्मी रमण। चढ़त प्रसाद सवायो, कदली फल मेवा स्वामी, कदली फल मेवा। धूप दीप तुलसी से, धूप दीप तुलसी से, राजे सतदेवा। ओम जय लक्ष्मी रमण। श्री सत्यनारायण जी की आरती, जो कोई नर गावे स्वामी, आरती जो गावे। सुख संपत्ति घर आवे, मन वांछित फल पावे। घर लक्ष्मी आवे, सब दुख मिट जावे। ओम जय लक्ष्मी रमण। ओम जय लक्ष्मी रमण। श्री जय लक्ष्मी रमण। सत्यनारायण
सत्यनारायण स्वामी जन